डुग्गर मलाटी दे डोगरी ब्लॉग च तुं'दे सभनें दा में नेहा शर्मा मता मता मल्हार करनी आं। एह् डोगरी ब्लॉग साल 6 म्हीने च कुतै इक्को बारी गी में उद्दम दिंदे न बनाने दा, पर इस बारी बजह खास ही। बजह एह् ही कि कल्चर अकैडमी ने अपनी सलाना जो डोगरी कवि गोश्ठी कराई ही, ओह्दे च इस बारी मिगी बी साद्दा हा। मेरे लेई सरप्राइज दे कन्नै कन्नै बड़े गै मान ते भागली घड़ी आखी सकदे ओ तुस। एक्साइटमेंट इन्नी ही कि एह् मेरी लाइफ दा पैह्ला सोलो ट्रिप बी ऐ हा ते ओह् बी इन्ना पर्पसफुल। मेरा बुशकड़ा जम्मू दा कोई सनेहा आने पर पैह्लें गै त्यार रौंह्दा ऐ ते अपना बुशकड़ा लेइयै में स्टेशन पर 1 घैंटे पैह्लें गै पुज्जी गेई। एक्साइटमेंट जो इन्नी ही, एक्साइटमेंट ते ठीक ऐ, पर भुक्ख बी लग्गा दी ही। बड़े चिर बाद कुतै रुट्टी बी I नसीब होई ते ट्रेन ने अपनी गति बी फड़ी लैती। ते सवेरे जम्मू 5 बजने कोला 2 मिंट पैह्लें गै ट्रेन लग्गी गेई। और खुशी इन्नी ही, निक्के बच्चे आंगर में गड्डी दे शीशे परा कदें इस पास्सै ते कदें उस पास्सै दिक्खा दी ही। ते इ'यां लग्गा दा हा कि पता निं किन्ने सालें बाद कुतै में जम्मू आई आं, ते ओह् बी सवेरे सवेरे बड़ा गै फ्रैश फील होआ दा हा। इन्नी एक्साइटमेंट ही मी कि में बसांऽ करने दी बजाए त्यार होइयै रघुनाथ मंदर, जो कि में सवेरे गै दिक्खेआ हा, ड्योढी बंद ही, पर में मन च ध्याई लैता हा कि जदूं मंदर खु'ल्लग ते में पैह्लें इत्थै गै मत्था टेकना। न्हाई धोइयै सुच्चे मूंह में भगवान दे दर्शन कीते। ओह्दे बाद साढ़ी मीटिंग फिक्स ही जनरल गोवर्धन सर जी कन्नै, ते में उं'दे घर गेई। ते उत्थै असें बड़ा ही टाइम बतीत कीता। उ'नें मेरी कताब गी खोह्लेआ, पढ़ेआ, ते महाराजा साह्ब दी फोटो दिखदे गै उ'नें उं'दे टाइम दे किस्से बी असेंगी सनाए। ते होर बी बड़ी हारियां गल्लां होइयां, जि'यां करण नगर जदूं बनेआ हा, उस टाइम दी उ'नें असेंगी दस्सियां, ते सुनियै बड़ा अच्छा लग्गेआ, बड़ा कुछ सिक्खने दा मौका बी थ्होएआ। ओह्दे बाद जम्मू दी असें मश्हूर टिक्की खाद्धी, जो कि बड़ी सोआदली ही। ते ओह्दे बाद ते हून टैम होआ दा हा प्रोग्राम दा, कल्चर अकैडमी पुज्जे। उत्थै जाइयै दिक्खेआ ते कुड्ड लग्गे दा हा ते बड़ा गै अच्छा लग्गा दा हा। बहुत टाइम बाद एह् सब लाइव परफार्मेंस दिक्खेआ। थोह्ड़े फोटो शूट बी होने लाजमी हे ते प्रोग्राम अपने टाइम दा शुरू होएआ। प्रवीण शर्मा जी मंच संचालन करा दे हे, उं'दे बारे च ते कोई इंट्रोडक्शन देना गै मतलब दिए गी लोऽ दस्सने आह्ली गल्ल ऐ। ओह्दे बाद फार्मली प्रोग्राम दी कार्यक्रम शुरू होएआ। बड़े हारे अतिथि आए दे हे, कन्नै गै कन्नै हाल में दिक्खियै मिगी बड़ी खुशी होई कि डोगरी कवि गोश्ठी च बी हाल भरोचे दा हा, लोक अंत तक बने दे रेह् ते एह् मिगी चंगा लग्गेआ। ते जो प्रोग्राम शुरुआत कीती इ'नें कुड्ड डांस कन्नै, ओह् बी बड़ा अच्छा लग्गेआ। इक पारंपरिक साढ़ा लोक नृत्य दिक्खने गी थ्होएआ। ते जदूं गल्ल डोगरी दी होग ते एह् सब होना ते लाजमी गै ऐ। हरविंदर मैम ने कार्यक्रम शुरू कीता, ओह्दे बाद रीटा खडियाल मैम ने सारें दा सुआगत कीता। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ, डोगरी साहित्य दे मन्ने परमन्ने दे जिन्ने बी कवि हे, ओह् सब उत्थै मौजूद हे। ते उं'दे सारे कवियें दे सामनै मिगी लग्गा दा हा जि'यां में बड़ी निक्की पेई दी आं ते मेरा कान्फिडेंस कुतै घटी गेआ हा। त्रै कवितां बोलनियां हियां, पर घबराहट इन्नी ही कि जकदम दो गै जि'यां ति'यां में खत्म कीती ते बापस जाइयै अपनी कुर्सी फड़ी। ते सारें गी दिक्खी दिक्खियै बड़ा गै उस थोह्ड़ी हारी घड़ी च बी मी लगदा ऐ कि में बड़ा किश सिक्खेआ। ते होर बी बड़ा किश सिक्खने दी अजें बी असेंगी जरूरत ऐ। एह् ते बस शुरुआत बी नेईं होई ऐ। खैर, जि'यां ति'यां कार्यक्रम मुक्केआ ते ओह्दे बाद परतियै असें फोटो शूट कीता। सारे कन्नै मिलियै बहुत खुशी होई। डोगरी साहित्य दे सारे गै मन्ने दे बंदे हे, पर जि'यां कि डोगरें दी खासियत होंदी ऐ, किश डोगरें छोड़ियै, कि बड़े गै निमाने होंदे न, ते सारे गै बड़े निमाने हे। लग्गा दा नेईं हा कि इन्नी इन्नी प्रोमिनेंट पर्सनैलिटी दे बिच बैठी आं में। खैर, कार्यक्रम बड़ा अच्छा रेहा, एक्सपीरियंस बहुत अच्छा। कार्यक्रम खत्म करियै में बापस होटल आई। टी ते कताब दे स्हारे कन्नै रात बीती गेई ते अगला ब्लॉग भी परतियै आना ऐ डे 2 दा। तुस बने दे र'वो।